जय झूलेलाल। मुंहिंजो नालो ज़ीवा रवि आहूजा आहे। मां 7 साल जी आहियां। अॼु मां तव्हांखे राजा जी कहानी थी ॿुधायां। ओ राजा कहते अंब चलियो, कपसा संदस हथ वड्यो। राजा कहते अंब चलियो, कपसा संदस हथ वड्यो। चयो वज़ीर त बोलो ना है, इन मंझ में का भलाई आहे। राजा वेठो ऑर्डर कयो, वज़ीर खे कैद कयो। ओ हिक ॾींहुं राजा थियो तैयार, करण अकेलो वियो शिकार। शिकार लपण लगो थे नीह जने, वण जी छाम में सुम्यो तने। हो जिनड़न जो होत सरदार, हाँ जिनड़न जो होत सरदार। ओढ़ थियो सो बीमार, रस मिले सुत हथ कर को। जागो जे जो माण्हू सो, जागो जे जो माण्हू सो। दवा उन्हें मां ऊंधी ठांदी, बीमारी पिण तुंहिंजी लहंदी। ते गोला हली घणी, ते गोला हली घणी। राजा खे व्याजन खणी, राजा खे व्याजन खणी, राजा खे व्याजन खणी। वॾनि ॾिठाऊं हथ ठहराए, वरी छॾे साॻीअ जाइ। वॾनि ॾिठाऊं हथ ठहराए, वरी छॾे साॻीअ जाइ, वरी छॾे साॻीअ जाइ। हथ न वॾल हो उनजो जे, कीन छॾनि आजन तंहिंखे, कीन छॾनि आजन तंहिंखे। कढी वज़ीर खे कैद मझां, चयो आई सदके धणीअ जे हा, चयो आई सदके धणीअ जे हा। भली बिलाशक आहे सा, भली बिलाशक आहे सा। जय झूलेलाल।